रामचंद्र की जय। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। प्रेम से बोलो हनुमत लाल की जय। प्रेम से बोलो शीतला मैया की जय। प्रेम से बोलो माँ विमलेश्वरी मैया की जय। हरिओम। बोले ईश्वर रामचंद्र भगवान की जय। बोले हनुमंत लाल महाराज की जय। बोले शंकर भगवान की जय। भारत माता के मयारू बेटी, छत्तीसगढ़ महतारी के कोरा मा बसे संस्कार धानी जिला राजनांदगांव के अधिष्ठात्री देवी माँ बमलेश्वरी के पावन धरा धाम, पावन अंगना, पावन कोरा मा बसे ए ग्राम घोंघे डबरी के पावन माटी ला नमन करत, इहाँ के जम्मो देवी देवता मन ला नमन करत, अउ जम्मो देव आराध्य समुदाय, जगत नियंता जगदम्बा परमपिता परमात्मा अउ ओकरे अहलाद में संत हनुमंत लाल जी महाराज अउ प्रातः स्मरणीय संत शिरोमणि गोस्वामी तुलसीदास जी महाराज के पावन श्री चरण कमल मा माथ नवावत, इहाँ के जम्मो मोर राजा दशरथ बरोबर ददा बबा मन ला, श्रद्धामयी, वात्सल्यमयी, ममतामयी मोर महतारी मन ला, सती सुलोचना, सती अनसुईया, सती सावित्री के जइसन मोर दीदी अउ बहिनी मन ला, ए पावन भुइयां मा खेलइया, धुर्रा माटी के खेलइया, भौंरा माटी के खेलइया, नाने नाने बाल गोपाल लइका मन ला, अउ राम कथा के महानुभाव राम लक्ष्मण जइसन मोर भाई अउ भैया मन ला, श्री राम नाम के दीप मानस परिवार, ग्राम चित्तो धर्म नगरी डोंगरगढ़ के नाने नाने अबोध लइका मन के डाहर ले कोटि सा नमन हे, बारंबार प्रणाम हवय। आओ, आओ, प्रणाम ला स्वीकार करव, स्वीकार करव। बोले ईश्वर रामचंद्र की जय। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वाधि साधिके। शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते। प्रेम से बोलो मैया की जय। संगे सुहावे हो, सुहावे तोर मैया सरस्वती। संझा बिहनिया बंदौं तोला माँ भारती। संझा बिहनिया बंदौं तोला। प्रेम से बोलो शारदा मैया की जय। चिपका तो भैया हो। संग सुहावे तोर मैया सरस्वती, संग सुहावे तोर मैया सरस्वती। संझा बिहनिया बंदौं तोला माँ भारती, संझा बिहनिया बंदौं तोला। संझा बिहनिया बंदौं तोला माँ भारती, संझा बिहनिया बंदौं तोला। ओ संझा बिहनिया बंदौं तोला माँ भारती, संझा बिहनिया बंदौं तोला। संझा बिहनिया बंदौं तोला माँ भारती, संझा बिहनिया बंदौं तोला। ऋषि मुनि देवता तोर गुन ला गात वो, भागमानी मन ह तोर छैया पात ना, भागमानी मन ह तोर छैया पात ना। ऋषि मुनि देवता तोर गुन ला गात वो, भागमानी मन ह तोर छैया पात ना, भागमानी मन ह तोर छैया पात ना। पूजा करौं तोर उतारौं आरती, पूजा करौं तोर उतारौं आरती। संझा बिहनिया बंदौं तोला माँ भारती, संझा बिहनिया बंदौं तोला। संझा बिहनिया बंदौं तोला माँ भारती, संझा बिहनिया बंदौं तोला। ओ संझा बिहनिया बंदौं तोला माँ भारती, संझा बिहनिया बंदौं तोला। संझा बिहनिया बंदौं तोला माँ भारती, संझा बिहनिया बंदौं तोला। सेवा करनी जुगती मैं हा गावत हँव वो, सुख दुख मा तोर घर मैं आवत हँव ना, सुख दुख मा तोर घर मैं आवत हँव ना। सेवा करनी जुगती मैं हा गावत हँव वो, सुख दुख मा तोर घर मैं आवत हँव ना, सुख दुख मा तोर घर मैं आवत हँव ना। विपत हर ले दे दे मोला सुमति, विपत हर ले दे दे मोला सुमति। संझा बिहनिया बंदौं की जय। आज बचा दे मोर लाज ला हो मैया, आज बचा दे मोर लाज ला। ये देविका के लड़ैया का पूरा के बचैया मैया, आज बचा दे मोर लाज ला हो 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 मैया, आज बचा दे मोर लाज ला। आज बचा दे मोर लाज ला मैया, आज बचा दे मोर लाज ला। प्रेम से बोलो शारदा मैया की जय। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। तुलसीदास के पद कमल बारंबार मनावं, गुण गावं सिया राम के हनुमत हो सहाय। हृदय विराजत राम सिय और दास हनुमान। ऐसे श्री सद्गुरु देव को बारंबार प्रणाम। ज्ञान मूलम गुरुर्मूर्ति पूजा मूलम गुरु पदम मंत्र मूलम गुरुर्वाक्यम मोक्ष मूलम गुरुर्कृपा। अखिल ब्रह्मांड के नायक, जगत के नियंता, जगत के आधार, परमपिता परमात्मा, अउ ओकरे आह्लादमय संत हनुमंत लाल जी महाराज अउ प्रातः स्मरणीय संत शिरोमणि गोस्वामी तुलसीदास जी महाराज जी के ए पावन श्री चरण कमल ला माथ नवावत आवव। आज इहाँ जम्मो संत समाज में बइठे, वो जोन हमला मार्गदर्शन दिखाथे, राजा दशरथ के बरोबर जेन हमला ज्ञान सिखाथे, वो राजा दशरथ बरोबर जम्मो ददा ममा मन ला, श्रद्धामयी, वात्सल्यमयी, ममतामयी मोर महतारी मन ला, सती सुलोचना, सती अनसुईया, सती सावित्री के जइसन मोर दीदी अउ बहिनी मन ला, ए पावन भुइयां म खेलइया, धुर्रा माटी के खेलइया, भांवरा माटी के खेलइया, नाने नाने बाल गोपाल लइका मन ला, अउ राम कथा के महा अनुभव राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जइसन मोर भाई अउ भैया मन ला, संगे संग कौशल्या भंडार में सुंदर बढ़िया सुग्घर सुग्घर मीठ मीठ भोजन बनइया, भोजन परोसइया अउ ओ भोजन व्यवस्थापक भैया मन ला, संग में जेन आज गुरतुर गुरतुर बानी ले, अपन मीठ मीठ बोली ले ए मंच ला बिल्कुल सकेल के बटोर के रखइया ओ संचालक उद्घोषक भैया ला, संगे संग आज हमर ये त्रुटि फूटी वाणी ला इहाँ के खोर गली, इहाँ के हर घर तक, हर श्रोता तक, हर कान तक पहुँचइया माइक ऑपरेटर वाले भैया ला घलो, अउ संगे संग संत समाज में जम्मो बइठे मोर दाई दीदी बहिनी मन ला, सबो मन ला श्री राम नाम के दीप मानस परिवार ग्राम चिद्दो धर्म नगरी डोंगरगढ़ के नान्हे नान्हे अबोध लइका मन के डाहर ले कोटि नमन हे, बारंबार प्रणाम हे। अब स्वीकार करिहव, है ना? देखव, रात के 12 बज गे दाई हो, है नी? अतिक अभी एकर पहिली देखव, कटाकट भीड़ एकदम। तभो ले मैं कथों, अरे ना, निषाद के नाव जैसा नाव नहीं देखा, अरे निषाद के नाव जैसे नाव नहीं देखा, मानस मंच जैसे कहीं भाव नहीं देखा। अरे छत्तीसगढ़ के कोना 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 में घूम के देखा मेरे दाई दीदी हो, पर ये आपके घोंघे डबरी जैसे कहीं गांव नहीं देखा, घोंघे डबरी जैसे कहीं गांव नहीं देखा। काबर? रात के 12 बज गे हे, तभो ले अतिकन सकलाय हो, तो धन भाग हे आपो मन के, अउ धन भाग हे हमरो मन के। जब कई जनम के पुण्य जागथे ना दीदी हो, जब कई जनम के पुण्य जागथे बबा हो, तब अइसन राम कथा के अउ सुने के अवसर मिलथे। सत्संग करे के अवसर मिलथे। नहीं ते जेकर जनम में, पूरब जनम के जेकर जीवन में पाप भरा हे, ओला राम कथा नहीं सुहावय, ओला संसारिक गोठ बात ह सुहाथे। तभे बाबा गोसाई जी महाराज ह हकन के बोलिस गा, अरे पूरब जनम के पाप से हरि चर्चा न सुहाय, अउ जइसे ज्वर के जोर से भूख बिदा होई जाय। बाबा गोसाई जी महाराज किहिस, जेन ला अच्छा मलेरिया, टाइफाइड के बुखार होही, अभी सर्दी खांसी के मौसम चलत हे, बद्दल बरी घेरी बेरी ए डहान ओ डहान होत हे, तब वायरल फीवर चलत हे, त ओ वायरल फीवर में, ओ वायरल के बुखार में कोई डोकरा बबा या डोकरी दाई ला बढ़िया रसगुल्ला अउ गुलाब जामुन ला जाके देबे, त ओ डोकरा बबा ला कबे, "खा ले गा बबा, ए गुलाब जामुन लाए हों, खा ले।" डोकरी दाई ल कबे, "रसगुल्ला लाए हों, ओ डोकरी दाई, खा ले," अइसे कबे ना, त कथे, "नइ खांव बेटा, नइ खांव रे, मोर मुंह कड़वा लागत हे।" बताओ दाई हो, ए रसगुल्ला ह कड़वा लागथे का? हैं? गुलाब जामुन कड़वा लगथे बबा? नइ लगे ना भाई हो, नइ लगे। ओ त खाए खाए ल भाथे, बड़ मीठ मीठ लागथे, पर ओकर भीतरौंधी डाहन का हे? बुखार ह। अउ बुखार होए के कारण ओकर मुंह घलो कड़वा लगत हे। तब मैं कथों, जेकर जनम में पूरब जनम के पाप हे, ओला हरि चर्चा नइ सुहाय। तभे कोई मन किहिस, भइया, कोई दू झन भाई मन मिलही, कोई दू झन बहिनी मन मिलही, कोई दू झन संगवारी मन मिलही, त ए संसारिक गोठ बात ला करथे गा, भगवान के चर्चा ल कोई नइ करे। दू झन तिजहारिन दीदी मन ही ना, हे नी, तहन कही, "बने बने या मंटोरा," त ओहू डाहन ले कने, "बने बने वो सिखवारो दीदी।" भइया मन मिलही, "बने बने गा मंगलू भाई," त ओहू कही, "बने बने यार समारू भाई।" बने बने परिवार, बने बने घर द्वार, बने बने लोग लइका, बने बने, अतनीच ला कथे, हे नी? तब किहिस गा, किसी ने पूछा तेरा जलवा जलाल कितना है, तो किसी ने पूछा तेरा घर बार कितना है। अरे किसी ने पूछा तेरा व्यापार कितना है, तो किसी ने पूछा तेरा परिवार कितना है, पर किसी ने ये नहीं कहा मेरे भाई तेरा प्रभु से प्यार कितना है, तेरा प्रभु से प्यार कितना है। पर आज घोंघे डबरी वाले भइया किहिस, हमर भइया उद्घोषक भइया अउ संगे संग आयोजक समिति के जतने झन हे, संगे झन आप मन हा किहिस, ए भगवान से कतिक प्यार हे। आज प्यार करे के, मया करे के, प्रेम करे के मौका हे, त ओ भगवान के कथा ल एक कनिक हमर मंच में आके बतातेव, एक कनिक सुनातेव किहिस। तब आपो मन के भाग जागे हे, ओ हमरो मन के भाग जागे हे। पुंज पुंज यह बिनहिं न संता, अउ सत्संगति संस्कृति कर अंता। कई जनम के पुण्य जागथे तब अइसन मानस मंच सजथे। आओ दाई हो, बड़ रात के 12 बज गे हे, 1 घंटा गोठियाना हे, अउ 1 घंटा के बाद विश्राम घलो करना हे। तो मैं सबसे निवेदन करना चाहूँ, ये दीदी मन जात हे उठ उठ के, ओकरो मन से चाहूँ कि ज्यादा नहीं, आधा एक घंटा तो बइठो, अतिक जान ले बइठे रहो, आधा एक घंटा अपन मति अनुसार जइसे भी हमन कथा ला बताए के प्रयास करबोन। तो आओ, आप सब झन से निवेदन हे, एक बार ओकर पहिली भगवान राघवेंद्र सरकार ला ये मंच में बुलाना हे। 12 बज गे हे, आज के तारीख हे बताओ तो? सब ला पता हे, आही, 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 मोर घर आही, अयोध्या में आही। कोन? श्री राम जी आही। आज पधारने वाला हे, तो एक बार भगवान राघवेंद्र सरकार के नाम से जयकारा हो जाए, दोनों हाथ उठा के बोले श्री रामचंद्र की। हाथ उठाथे त आवाज कम लगथे, सुस्ता गे हे ना गा, दिन भर जय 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 ताय, हे नी? दिन भर ताय जय जय, ओ कहाथे जय बोला, ओ कहाथे जय बोला। काबर बोलाना चाहिए बताओ तो? हमर जीवन के पाप ला उजरा देथे। कइसे तुलसीदास जी के, अरे तुलसी राखे कहत ही निकसत पाप पहाड़, और फिर आवन पावै नहीं माँ के लगत किवाड़। नहीं, कहि के देख ले, रा, अइसे कबे ना त मुंह खुल जाथे, अइसे मुंह खुल जाथे रा कबे त, अउ माँ अइसे कबे त चुक ले बंद हो जाथे, माँ के किवाड़ ला लगा ले के। तुलसी राखे कहत निकसत पाप पहाड़, और फिर आवन पावै नहीं माँ के लगत किवाड़। तो ए राम के नाम के उच्चारण करे से ए पाप अकबका के निकलथे, अउ भगा जाथे, अउ उही डाहन मेन रोड में जाके ना ट्रक में झपा जाथे। त हमरो जीवन ला उजराना हे। अंधियार होथे दाई हो त का बुता करे लगथे वो? हाँ, अगरबत्ती जलाए लगथे। जोर से गोठियान वो। एकदम सुस्ता गे हे गा आज। दिया बाती जलाए लगथे कि नहीं लगे? हाँ, तो अंधकार को जलाना है तो एक दीप जला दीजिए, अंधकार को भगाना है तो एक दीप जला दीजिए, और जीवन से अगर पाप को भगाना है तो रामचंद्र जी के जयकारा लगा दीजिए, रामचंद्र जी के जयकारा लगा दीजिए। बोले श्री रामचंद्र की जय। जिंदगी की राहों में कभी खुशी और कभी गम आता है। अरे जिंदगी की राहों में कभी खुशी और कभी गम आता है, और राम नाम में, ये राम कथा में बैठ के ताली वही बजाता है जिसके हाथों में दम होता है, जिसके हाथों में दम होता है। अब सुंदर भैया कथे, कोनो जग के कथा ल उठा ले, है नहीं? मैं एकर पहली सुनत रहेंव, किष्किंधा कांड के कथा चलत रहिस, बाली के समझात रहिस, तो हमन कथन सुंदरकांड लेके जाथन, है ना? सुंदरकांड आगे के कथा। तो आवा, सुंदरकांड के कथा ला, रामचरित्र मानस में सात सोपान हे भैया, सात ठुन कांड हे, अउ जइसने जइसने कांड हे ना, वइसने वइसने ओकर नामकरण कर दे हे गोसाई जी महाराज ह। का बाल कांड ल कहिस, बाल कांड, जेमे बाल लीला के वर्णन होय, ओकरे सेती ओला बाल कांड कहिस। अयोध्या के वर्णन, अयोध्या के पूरा चित्रण करे गे हे, ओकर सेती अयोध्या कांड। अउ जंगल में, जंगल के पूरा दृश्य के वर्णन होय, एकर सेती ओला अरण्य कांड कहिस। आगे जाथन तो ऋषमुख पर्वत, किष्किंधा पर्वत के वर्णन होय, एकर सेती ओला किष्किंधा कांड कहिस। आगे, ओकर आगे सुंदर कांड के आगे जाबे त लंका कांड, जेमे लंका के वर्णन होय, एकर सेती लंका कांड। अउ सबो कांड के उत्तर जेमे मिले हवय, ओला कहिस उत्तर कांड। पर ये सुंदर कांड देखो, ये एकदम अलग लगत हे। सबो कांड के हिसाब से ओन नाम धरे हे, पर ये सुंदर कांड ला कहिस सुंदर कांड। त कोनो कोनो ओकर भगत मन गोसाई जी महाराज ला पूछिस, "बाबा जी, सबो कांड के नाम घटना के अनुसार ओकर नाम ला कर दे हस बाबा, जैसे जथा नाम तथा गुण होना चाहिए, तो एकर नाम एकदम बिल्कुल विपरीत लगत हे, हम समझ नहीं आइस, एकर नाम सुंदर कांड काबर रखे हे?" देखो, सुंदर कांड काबर रखे? बाबा गोसाई जी कहिस, बेटा, वो भगत मन कहिस, अगर एला देखा जाए ना, एमे का का कांड नहीं होए, एमे सबसे बड़े बड़े घटना अगर इही कांड में होए, कौन कौन से घटना? सबसे पहली गिस हनुमंत लाल जी महाराज ह भक्ति के खोज में, सीता के खोज में, तो सबले पहली अक्षय कुमार ला मार दिस, मतलब हत्या कर दिस। तो बाबा एकर हत्याकांड नाम नहीं धर देते का? गोसाई जी महाराज। फिर आगे देखन तो लंकनी ला जाके बेहोश कर दिस, और मतलब आधा हत्या कर दिस, त एला हाफ मर्डर के कांड नहीं धर देते? अउ आगे जाथन त लंका ला धू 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 करके जला दिस, त एला अग्निकांड नाम धर देना रहिसे। पर एला हमर समझ नहीं आथे बाबा जी, एला सुंदर कांड के नाम दे हो तो एला हम समझ नहीं आथे, करीब बताए के प्रयास करते हो बाबा। तब बाबा गोसाई जी महाराज कहिस, बेटा, वो रावण का बूता करे रे, वो रावण का बूता करे? घर घर जिहां नहीं तिहां घर ला जला दे, काकरो घर ला जला दे, नगर ला जला दे, काकरो बेटा ला हत्या कर दे, काकरो नारी ला हर करके ले आए। पर जब राम भगवान गिस, हनुमंत लाल जी गिस, ओकर बेटा ला मार दिस अक्षय कुमार ला, जेला कभू क्षय नहीं होय कहाय, वो क्षय हो गे। तो अक्षय कुमार ला मारिस त बनेच बूता करिस का? अरे ओकर रखवाला लंकनी ला मार, अधमरा करिस त बनेच बूता करिस का? ओकर लंका ला जलाइस त बनेच बूता करिस का? अतिक सुंदर सुंदर काम करे हे, एकरे सेती एकर नाम सुंदर कांड। एक अर्थ ये निकालिस। दूसरा अर्थ, एमे आठ जगह भैया सुंदर कांड में आठ जगह सुंदर शब्द के वर्णन होय हे, आठ जगह। रामचरित्र मानस के पंचम सोपान अउ पहला नंबर दोहा ला आधार मान के कथा ला बढ़ाहूं। अउ एमे टोटल कुल 60 दोहा हे। अगर रामचरित्र मानस में देखा जाए ना तो कुल दोहा 1074 हे और चौपाई ल देखा जाए तो 4608 और श्लोक ला देखा जाए 27 श्लोक और छंद सोरठा ला देखा जाए, ऐसे करके 86 छंद हे। तो ऐसे करके देखा जाए तो एमे अनेक अनेक बात छुपे हवे। अउ रामचरित्र मानस में ए पंचम सोपान में ना आठ जगह सुंदर बात लिखे, एकर सेती सुंदर कांड। एक अर्थ अउ बतइस। अउ हनुमंत लाल जी महाराज ला कहिस, अतुलित बल धामम हेम शैलाभ देहम दनुज वन कृशानुनाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वानराणाम धीशम रघुपति प्रिय भक्तम वात जातम नमामि। जेमे आठों गुण छुपे हवे, ओ अतिक सुंदर कार्य करे हे। देख, सबो कांड ला देखबे ना तो भगवान के चरित्र के वर्णन होय हे। ये सुंदर कांड में ही हनुमंत लाल जी महाराज के वर्णन होय हे, तो एकर सेती कहिस सुंदर कांड। अब ये कथा घलोक सुंदर शब्द से होथे। कहाँ से? सिंधु तीर एक भूधर सुंदर। इहिंचे ले माता सीता के खोज करे बर गिस, एक सुंदर पर्वत से गिस, एकर सेती एला सुंदरकांड कहिस। त आओ, ये सब चीज ला जाने के प्रयास करबोन कि वास्तव में रामचरित मानस हमला का देना चाहत हे, हमला का देथे, एला जाने। कथा ला तो आप सब झन जानत हो, कथा ला कोई नहीं, ऐसे नहीं है कि कोई नहीं जाने, सब जानथो, पर वो वास्तव में हमर जीवन के लिए कतिक सार्थक है, एला जाने के प्रयास करबोन। अब एक प्यारा से छोटकुन भजन के बाद सबो झन से निवेदन है, ओ पार झांक झांक के देखत भैया मन से निवेदन है, इधर आंख खुसर के देखो। अब मैं कहथों वहाँ कोंटा कोंटा में बैठे हवा, है नी? कोंटा कोंटा में बैठ के देखबे ना, तो नाले छुट ले भागे, ओकरे पाए प्रयास करथे। मैं कहथों, बढ़िया, अतना बढ़िया सुग्घर मंच सजाए हे हमर भैया हा, तो एक कनिक तीर, ज्यादा नहीं भैया, आधा घंटा कबो, आधा घंटा के काम है, ओकर बाद आपसे सबो झन से विदा लेबो। तो आओ, बोले श्री रामचंद्र की जय। हरिओम, हरिओम, हरिओम। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। चित्रकूट के घाट में भई संतन के भेंट। श्री तुलसीदास चंदन घिसे तिलक ले रघुवीर। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। हे राम, तेरा नाम बड़ा प्यारा लगता है। प्रेम से बोलो हनुमत लाल की जय। हे राम, तेरा नाम बड़ा प्यारा लगता है। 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 शिव शंभु कहे, मुनि ज्ञानी कहे, सच्चा लगता है। राम नाम का सुमिरन अब अच्छा लगता है। राम, तेरा नाम बड़ा प्यारा लगता है। हरि बोल। राम, तेरा नाम बड़ा प्यारा लगता है। लगता है। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। बोलिए हनुमंत लाल महाराज की जय। जय बोला तो बिल्कुल हाथ उठ जाना चाहिए दाई। बोले श्री रामचंद्र की जय। एक कनिक इहीच ला बता देथे, ये बार बार नाम, भगवान राम के नाम काबर ले जाथे अउ बार बार काबर बुलाए जाथे। आज ले गजब दिन पहिली, 60, 70, 80 साल पहिली के बात हे, 70 साल पहिली के बात हे ना। हमर ए देश ह अंग्रेज के गुलाम रिहिस कथे, त इही राम नाम ह आजाद कर दिस कथे हमर देश ला। सही बात हे भैया, आजाद करे हे राम नाम ह। हैं? कइसे आवाज नइ आय ओ डाहर ले? उत्तर नइ मिलत। इही राम नाम ह आजाद कर दिस कथे। कइसे? आज ले 1857 ईस्वी, जब झांसी के रानी लक्ष्मीबाई स्वतंत्रता के बिगुल बजाइस, त कतको शहीद मन, स्वतंत्रता सेनानी मन शहीद होगे। अउ तभो ले ओ अंग्रेज ढीठ मन हा, ए अंग्रेज ए भारत देश ला छोड़त नइ रिहिस हे। अइसने पांच झन, 10 झन, 15 झन, 20 झन, 50 झन बइठ के राम कथा सुनते या कोनो चर्चा करते ना, त ओमन कोड़रा ला धर के आय अउ कोड़रा मार मार के सब ला भगा दे, एती ओती भगा दे के। त इही राम के नाम, इही राम के नाम ह अंग्रेज मन ला भगइस कथे। अउ जेन राम नाम के प्रभाव से अंग्रेज ला भगइस, आज हमर देश में ओला राष्ट्रपिता के उपाधि मिले हे। एदे नोनी मन बइठे हे, ते मन ला पूछथों, हमर भारत देश के राष्ट्रपिता कोन हे बेटी? इंदिरा गांधी, महात्मा गांधी। बिल्कुल, इहां ले सही उत्तर दे हस, इहां ले उतरहू ना, तहन तोला 10 रुपया इनाम दूहूं। केते डहन ले, अरे 10 रुपया इनाम दूहूं, त ए डहन एको झन घुमइया नइ दिखत मोला, इही कमी लगत। ओ डहन ले सकेल सकेल के, लिख लिख के ला के दूहू, तब तुमन ला इनाम दूहूं। मोर पास कुछु नइ हे, सुक्खा हंव मैं, हे नी? तब ओ डहन ले सकेल सकेल के रखो भइया, अउ लहू तब मैं दूहूं। त ओ महात्मा गांधी का बूता करिस? का कोनो ल बम बारूद चलइस, कोनो ल गोली मारिस? कुछ नइ करिस, सिर्फ एके बूता करिस का? अरे रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। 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 बस अतना किहिस, अउ ओ अंग्रेज मन ये भारत देश ल छोड़ के भाग गे किहिस, हे ना? अगर महात्मा गांधी के फोटो ला देखबे, दूबर पातर, गोल गोल चश्मा लगाय रहय, अउ बिल्कुल एकदम चुंदी मुड़ी, चुंदी घलोक नइ रहय। अगर देखते ना, अंग्रेज मन इसे ढकेलतिस, पातर दूबर रहिस, ढकेलतिस ते तुरते गिर के मर जतिस। त ओ महात्मा गांधी म अतिक पावर आ गे कि अंग्रेज मन ला भगा दिस। ओ राम नाम के प्रभाव ए दाई हो। राम नाम के प्रभाव के कारण ओ अंग्रेज ला रघुपति रघुपति कहि कहि के अंग्रेज ला ए भारत देश ला छोड़ के भागना पड़ गे। तब कोनो संत मन महात्मा गांधी के लिए बड़े सुग्घर बात लिखिस गा का, अरे वाह गांधी जी, तेरा नाम का चला ऐसे आंधी, वाह गांधी जी, तेरा नाम का चला ऐसा आंधी। गांधी जी जिनगी भर घूमा एक लंगोट में, अंग्रेज मन ला भगा दिस राम नाम के चोट में। अउ तभे तो आज बइठे हे मोर भइया हो, तभे तो आज बइठे हे मोर दाई हो, भारत सरकार के नोट में, भारत सरकार के नोट में। सही बात हे ना? वो राम नाम के प्रभाव हरे। आजो 22 तारीख के राम भगवान आने वाला हे, 500 साल लड़ाई लड़े के बाद। तो आज हमन ला ओकर स्वागत बर अइसे ताली बजाथे ना, तइसे लगथे कि एकदम सुस्ताहा बजाथे। जोरदरहा ताली बजाना चाहिए। धन्यवाद हे आप मन ला, है ना? काबर जिंदगी की राहों में कभी खुशी और कभी गम होता है। अरे जिंदगी की राह में कभी खुशी और कभी गम होता है, और राम नाम और राम कथा में बैठ के ताली वही बजाता है जिसके हाथों में दम होता है, जिसके हाथों में दम होता है। तो अंग्रेज मन भाग गे, ये भारत देश आजाद हो गे, पर सदगुरु कबीरदास जी किहिस कि यहू एक ठन देश हे गा, ये देह ला किहिस एक ठन देश हे। धर धरनी कर एक ही लेखा, जस अंदर तस बाहर देखा। जइसने जइसने ए देश में हे, वइसने वइसने ए देह रूपी देश में घलोक हवय। अभी एक कनिक उदाहरण दे के देखथन, अभी मंत्रिमंडल बइठिस हमर छत्तीसगढ़ में, है ना, नया मंत्रिमंडल बइठ गे। का यहुंचो मंत्रिमंडल हे का? जइसे जइसे बाहर में वइसने वइसने अंदर में कथे। त ओ मंत्रिमंडल हे का? ओला एक कनिक खोदिहार के देखथन। देखो, आत्मा ला कहिस प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, जे ह देश ला चलात हे, ये देह ला चलात हे आत्मा, ओ प्रधानमंत्री हरे नरेंद्र मोदी। मन ला कहिस राष्ट्रपति, ये खोपड़ी ला कहिस मुख्यमंत्री श्री विष्णुदेव साय जी इंहचे बइठ गे हे। एकर पहिली कोन रहिस हे? भूपेश बघेल बइठे रहिस। अउ ये खोपड़ी के अंदर में, भीतरी में जेन बुद्धि हरे ना, ओला कहिस शिक्षा मंत्री हे। शिक्षा मंत्री वो शिक्षा देथे, तब तो हमन ज्ञान पाथन। अउ ए जेन लुबुर लुबुर ए डहन ओ डहन के बात ला बटोर बटोर देखथे, ओला कहिस विदेश मंत्री हे, है ना? ए दू ठन कान, जेला कहिस दूरसंचार मंत्री, दुरिहा दुरिहा के बात ला सुनथे, दुरिहा दुरिहा के बात ला जान डारथे, तो ए दूरसंचार मंत्री हे। ए दिन दू ठोक नाक, एक ठो नाक में दू ठोक छेदा, है ना? अउ वो छेदा ले का निकलथे, सब जानत हे। तभो ले सब जानत कथो थाथे, का निकलथे? अइसे तो नहीं कि शंभू राजा निकल जाए, निकलथे का? मैं कथों ए दू ठन छेदा हे, इही ह कान ल लेथे, दुर्गंध ल इही च लेथे, अउ सुगंध ल घलो इही च लेथे। अभी हमन काली रईपुर डहन गे रहेन भइया, बिल्कुल मंच में बइठते ना, तहां एकदम सेंट ल अइसे छिड़के, अउ सेंट ल छिड़कते ना तो का यार, क्या गजब के खुशबू हे। अउ उही डहन ले मान लो हड्डी गाड़ी निकलत हे या एबिस के गाड़ी निकलत हे, यार का बदबू हे भाई, नाक ला अपने आप बंद करना पड़ जाथे। त ए दो ठन छेद हे, वो स्वास्थ्य मंत्री हरे, है नी? ए दिन लिबर लिबिर लिबिर गोठियात हे जीभ ह, एला कहिस सूचना प्रसारण मंत्री हे। एतिक बात ला ओती, ओतिक बात ला एती, कतिक खटैला हे, कसैला हे, मीठ हे, चुचुर हे, एला कोन बताथे? इही जीभ ह जब बताथे। ए ओंठ में रख देबे नमक ला, जान डरही का? खारो हे, मीठा हे, कोन ह जानथे? इही जीभे से स्वाद लेथे। तो ए जीभ ह सूचना प्रसारण मंत्री हे, ए चमड़ी ला कहिस सुरक्षा मंत्री हे। ए हमर जइसे भारत देश के रक्षा मंत्री होथे, वइसने ए चमड़ी के सुरक्षा कोन करथे? देह के सुरक्षा कोन करथे? चमड़ी ह। अउ चमड़ी अगर ए नीस के निकाल दे, चमड़ी निकाल देबे ना, खून बोहा जही, सब मर बइठबे, है नी? ते एला कहिस सुरक्षा मंत्री, ए ह हमर शरीर के रक्षा करथे। ए दोनों हाथ ला कहिस उद्योग मंत्री हे, जतिक कमाना हे, जतिक सकेलना हे, जतिक बटोरना हे, बटोर ले, इही में जतिक दान करना हे, कर ले, जतिक पुण्य कमाना हे, कमा ले, ए हाथे से होथे। अब ए दू ठन पाँव ला कहिस, एला परिवहन मंत्री हे, जतिक तीर्थ जाना हे, जतिक एती ओती जाना हे, ए दू ठन परिवहन मंत्री में जा। आखिरी में कहिस, ए भारत सरकार के एफसीआई गोदाम, ए पेट ला कहिस भारत सरकार के एफसीआई गोदाम, है नी? देखथन, इहाँ दार खा ले, भात खा ले, सब्जी खा ले, ए टमाटर के चटनी खा ले, कोको खा ले, तेलापिया खा ले, सफेद के जमा ले, अउ लाल के घलोक जमा ले, सबो ले एह पचा देथे। तब अतिक बड़े-बड़े मंत्रिमंडल मन इहाँ बइठे हवे, त इहाँ अंग्रेज होही कि नहीं होही? अंग्रेज घलोक होना चाहिए। त अंग्रेज कोन हरे? काम, क्रोध, मद, लोभ, मोह, मद, मच्छर, ये अंग्रेज मन ला भगाना हे। एकरे सेती बार-बार जयकारा लगाए ला कहना पड़थे। त आवव, ये अतिक बड़े मंत्रिमंडल मन बइठे हे, जयकारा लगाबो त अकबका के निकलही। बोले सियावर रामचंद्र की। आवा, बड़ सुग्घर आनंद आथे आप मन ला देख के, काबर कि 12 बजथे ना, तहन कोनो जगह अइसन नहीं भीड़ बइठे रहय। आप मन के गांव के हम घोघे डबरी वाले भैया से हम बहुत धन्यवाद देथन कि अइसन मंच सजा के रखे हे। तो आवा, ले चलथन पंचम सोपान रामचरित्र मानस के पंचम सोपान, जेमा दोहा क्रमांक 1 में बाबा गोसाई जी लिखिस का, हनुमान तेहि परस कर, कर पुनि कीन्ह प्रणाम। राम काजु कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। अगर एला देखा जाए तो एह भक्ति खोज के कांड हे, शांति के खोज के कांड हे। शांति मतलब का? सीता के खोज के कांड हे। सीता मतलब का? सीता ला चार झन पाए हे भैया हो। सीता माता, सीता ला चार झन पाए हे। अउ कइसे पाना चाहिए? सीता ला पहिली कोन पाइस? तो राजा जनक पाइस। कइसे पाइस? तो राजा जनक हल जोत के, हल चला के पाइस। तब ए हमला संदेश देथे रामचरित मानस, अगर मानव के जीवन में आज भी सीता ला खोज होत हे कि नहीं होत हे? मैं प्रश्न करथों, आज भी सीता ला पाना चाहत हे कि नहीं चाहत हे? आज भी हर आदमी सीता पाना चाहत हे, चाहे वो नानचुन लइका हो, चाहे वो सियान हो, चाहे महतारी हो, चाहे दीदी हो, चाहे वो भैया मन हो, सब ला शांति चाहिए। शांति मतलब, सीता मतलब का? शांति। सीता मतलब लक्ष्मी, सीता मतलब शक्ति और सीता मतलब भक्ति, है ना? तो सब शांति चाहथे कि नहीं चाहथे? अच्छा, बड़े जान कंपनी वाले होही ना, वहू चाहथे मैं बने कमा के मोर जीवन में शांति रहय। जेन खेत में कमात तहू चाहथे कि मोर जीवन में शांति रहय। एक लइका पढ़त हे, बने पास हो जाओ, मोर जीवन शांति रहय। अगर पास, वो फेल होगे ना, तो ओकर जीवन अशांत हो जाथे। कमइया जवइया टिफिन धर के जाथे, वहू मन कहथे, मोर जीवन में बढ़िया कमा के मोर जीवन शांति रहय। तो शांति के खोज ही सब ला हे। अउ वो शांति मिलही कब? तो चार झन मिले हे रामचरित्र मानस में। तो पहिली मिलिस कोन ला? तो पहिली मिलिस राजा जनक ला। अउ कइसे मिलिस? जब जीवन में कोई समस्या आए ना, तो हल के विचार करना चाहिए, विचार के हल चलाना चाहिए। अउ जब विचार के हल चलथे ना, तब माता सीता हा मिलथे। पहिली मिलिस राजा जनक ला, अउ दूसरा में कोन ला मिले हे? तो दूसरा में मिले हे भगवान राम ला। भगवान राम ला सीता मिलिस। तो सीता कइसे मिलिस? धनुष यज्ञ कराइस अउ गुरु के आदेश मिलिस। गुरु के आदेश, बिना गुरु के आदेश से सीता नहीं मिल सकय। किहिस गुरु जी किहिस, बेटा, विश्वामित्र जी महाराज किहिस, बेटा उठ, उठहु राम भंजन बहु चापा, अउ मेटहु ये जनक परितापा। उठव बेटा, एकर जनक के परिताप ल मेटा। जब तक गुरु के आदेश नहीं मिले ना, माता सीता नहीं मिल सकय। अउ तीसरा कोन ला मिले हे? तीसरा रावण ला मिले हे। त रावण ला मिलिस कइसे? चोरा के घलो पाना चाहथे सीता ला। रावण चोरइस, पर जेन चोरा के पाना चाहथे सीता ला, ओकर जीवन में कभू शांति नहीं आ सके। ओकर जीवन हर समय अशांति ही अशांति बने रही। मान लो कुछ चीज ला चोरा ले हस, त हमेशा धुकधुकी लगे रथे, कोई देख तो नहीं लिही, कोई जान तो नहीं लिही, कोई कोर्ट कचहरी तो नहीं हो जाही, ओकर जीवन में हमेशा अशांति रही। अउ चौथा पाना चाहथे हनुमंत लाल जी महाराज, जोन भक्ति ला पाए के खोज में निकले हे, वही हनुमंत लाल जी महाराज भक्ति के खोज में निकले हे, सीता के खोज में निकले हे। सीता मतलब का? कि तो सीता मतलब शक्ति, सीता मतलब लक्ष्मी, सीता मतलब शांति, सीता मतलब भक्ति। तो भक्ति कोन? भगत ला मिलथे भक्ति, अउ साधक ला मिलथे शक्ति, अउ हम सामान्य जीवन जीने वाला ला मिलथे लक्ष्मी, अउ शांति सब ला चाहिए, शांति। तो ये चार प्रकार के सीता के खोज हो गे हे, उन मिले हे। तो आवा, हनुमंत लाल जी महाराज भक्ति के खोज में निकले हे, अउ एकर कहाँ पहुँच गे हे? हनुमान तेहि परसा कर पुनि कीन्ह प्रणाम, राम काज कीन्हे बिनु मोहि कहाँ विश्राम। देखा जाए एकर, अगर रामचरित्र मानस में सबो सोपान ला देखना, तो कोई जगह सोरठा से शुरू होए कथा, तो कोई जगह दोहा से, पर इस पंचम सोपान सुंदरकांड में शुरुआत होए कथा ह तो चौपाई से। कहाँ? जामवंती के वचन सुहाए, अउ सुनि हनुमंत हृदय अति भाए। तब लगि मोहि परेखिहु तुम भाई, सही दुख कंद मूल फल खाई। जामवंत के वचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए। है ना? माता सीता के खोज करे बर जात हे। ओ समय त्रेता युग में माता सीता, पांच नारी के वर्णन हे रामचरित मानस में, अउ पांचों नारी के नाम स अक्षर से शुरू होए हे। सती स अक्षर से शुरू होए हे, सती स अक्षर से शुरू, सीता स अक्षर से शुरू होए हे, ओकर बाद शबरी श अक्षर से शुरू होए हे, अउ कोन, शूर्पणखा श अक्षर से शुरू होए हे, अउ एक अउ स्वयं प्रभा, वो भी स अक्षर से ही शुरू होए हे। पांच नारी के वर्णन, अउ पांचों नारी के वर्णन अलग-अलग चित्रण करे गे हे। तो एक माता सीता के खोज करे बर जात हे, तब सीता मिलही कब? समाज में एकर अब देखना हे, व्यवहारिक जीवन में देखा जाए, रामचरित्र मानस का दिखाथे हमला। तो किहिस जामवंत के वचन सुहावे। ये जामवंत कोन हे गा? कि अगर देखा जाए व्यवहारिक जीवन में तो जामवंत हरे एक सियान, एक बूढ़ा। अउ हनुमंत लाल जी महाराज कोन हे? तो हनुमंत लाल जी महाराज ला कि जवान हे। जब समाज में, परिवार में अउ व्यवहारिक जीवन में अगर कोई सियान के बात जवान ला सुहागे, तो समझ जाना वो घर के, वो परिवार के, वो समाज के कल्याण निश्चित हे। तब कि जामवंत के वचन सुहाए, सुनि हनुमंत हृदय अति भाए। जामवंत के बात हनुमंत ला अतिक हृदय में लग गे कि हनुमंत लाल जी महाराज कथे, "अब मोला जाना ही पड़ही। मैं ओ लंका ला उलट पुलट कर देंव का? मैं लंका ला एती ओती कर देंव का?" तब जामवंत किहिस, "नहीं भैया, तोला वइसन काम नहीं करना हे। अरे जेन सीता के पता लगाए बर जात हस, जेन शांति भक्ति के पता लगाए बर जात हस, अगर लंका ला उलट पलट कर देबे, समुद्र में डुबा देबे, त जे सीता ला खोजे ल जात हस, त ओहू तो उही लंका में बइठे हवय। अगर अइसन बूता करबे, तो काम नहीं बने। अरे सीता के पता लगाना हे, अउ हमला भगवान राम कर मुख कइसे देखाबो? जब सीता के खोज करके आबे, तभे देखाबो का?" अइसे बढ़िया सुंदर बात ला समझाइस, अउ समझाइस तब ओ कहाँ चढ़ गे? सिंधु तीर एक भूधर सुंदर, सिंधु तीर भूधर सुंदर, वो पहाड़ी में चढ़िस अउ कौतिक कूदि चढ़ौता ऊपर, बार बार रघुबीर संभारी, तरकिहु पवन तनय बल भारी। बार बार जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम के उच्चारण करे अउ कूदना शुरू करिस अउ भागत गिस कहाँ? लंकापुरी में। अउ लंकापुरी में जाए के शुरुआत इंचे ले होए हे। एकरे सेती कि सिंधु तीर एक भूधर सुंदर। पीला बत्ती संकेत कर दिस, ज्यादा मत गोठिया, काबर कि 12 बज गे हे। अउ एमन देखथो ना, कई झन मन अइसे करत, जय श्री राम, जय श्री राम कहिके। ए नहीं कहाथे, निद्रा देवी ह कहाथे तुमन ला, जाव, जाव जल्दी, जय श्री राम, जय श्री राम कहिके। मैं कथों, देखो दाई हो, तुही मन ह पाठ ल दबा के रखथो दाई हो, तुहीच मन ह। जिहाँ जिहाँ देखबे ना, ए डहन तो एकदम परिया परे रथे, ए डहन पूरा एकदम भरे रथे। काबर? वो नारी शक्ति ही ये देश में बचा के रखे हे। अगर नारी ना होती तो ये दुनिया नहीं रहती। अरे राग ना होती जब शीतल पर तो यह मौन का खौफ ना होता। अरे नारी ना होती इस जग में तो इस जग का इतिहास ना होता, इस जग का इतिहास ना होता। दाई हो, नदिया के सुंदरता कब रथे? रेती रथे ता? ट्रैक्टर ट्रैक्टर रेती निकाले, ट्रक ट्रक निकाले, एकर सेती पानी रथे ता ना। नदिया की सुंदरता, नदिया की शोभा जब होता है, जब नदिया में धार होता है। अरे बगिया की शोभा जब होता है, जब बगिया में बहार आता है। अरे घर की नारी की शोभा जब होता है, जब नारी की 16 श्रृंगार होता है। और घर की शोभा जब होता है, जब घर में एक कन्या का अवतार होता है, एक कन्या का अवतार होता है। और ऐसे सत्संग की शोभा जब होता है, जब कथा के संग ताली का दान होता है, ताली का दान होता है। मैं कथों दाई हो, ए संसार सागर में बड़े बड़े हिंद महासागर, अरब महासागर, बड़े बड़े नदिया हवय, ओला पार करे बर पानी जहाज, कोनो जगह डोंगा, त ओ डोंगा में, ओ डोंगा ल कथे कश्ती, नाव ल कथे कश्ती, अउ ओ कश्ती में बइठ के मान लो चार झन ह बइठ के मचत रही अइसे मछही, त बताओ ओ पलट नइ जही, खप नइ जही, खपला जही अउ मर बइठही, है नी? त ओ कश्ती में बइठ के अगर मस्ती करबे तो संसार से पार नइ हो सकस, नदिया ले पार नइ हो सकस, त ए भवसागर ले पार होय तो कोनो न कोनो सहारा दे होही का हम मानव ला? तो मानव ला ए भवसागर ले पार होय बर ए देह रूपी कश्ती दे हे, देह रूपी कश्ती। अउ इही कश्ती में बइठ के मस्ती करबे, त ए संसार भवसागर से पार नइ हो सकस। कश्ती में बैठ के मस्ती करोगे तो कश्ती क्या करेगा? अंधेरा पसंद है तो वो बिजली बत्ती क्या करेगा? अरे लगा लिए है फांसी तो वो रस्सी क्या करेगा? अरे धन को हार गया है जुआरी तो वो बावन पत्ती क्या करेगा? हाँ, अरे बिन बुलाए जाते हैं कहाँ? चल गा राम मंदिर, चल गा शिव मंदिर कबे त नइ जांव, मोला सांझ के मंदिर जाना है। अरे बिन बुलाए जाते हैं तो वो दारू भट्टी क्या करेगा? अगर पीकर पड़े हैं बेहोश तो वो चेपटी शीशी क्या करेगा? वो चेपटी शीशी क्या करेगा? अरे करके कृपा कृपालु ने यह मानव देह दिया है। अरे करके कृपा कृपालु ने यह मानव देह दिया है। अरे बंदा ना करे भजन तो वो रघुबीर क्या करेगा? वो रघुबीर क्या करेगा? कोन जनी दाई, अइसने मुस्कुरात रबो त नइ रबो, अइसने गोठियाबो त नइ गोठियाबो। हाँ, हर समय मुस्कुराते रहना, हर समय राम कथा कहते और सुनाते रहना। कोन जनी दाई कब आखिरी रात होगी, कोन जनी दाई कब मुलाकात आखिरी होगी, कोन जनी दाई कब मुलाकात आखिरी होगी। बस अतना कहत अब एक प्यारा से भजन अउ भजन के बाद सुंदर आप ए मंच से सादर विदा लेबोन, सादर विदा लेबोन। बोल ईश्वर रामचंद्र की जय। हरि ओम, हरि ओम। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। प्रेम से बोलो शंकर भगवान की जय। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। हो राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। हो राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, राम आएंगे। जय हो। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ओ मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। तो रुचि रुचि भोग लगाऊंगी। मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी। मीठे मीठे दे प्रभु को खिलाऊंगी। मीठे मीठे दे प्रभु को खिलाऊंगी। मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी। मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी। मीठे मीठे दे प्रभु को खिलाऊंगी। मीठे मीठे दे प्रभु को खिलाऊंगी। गुरु कृपा से भाग मेरे खुल जाएंगे, राम आएंगे। ओ मेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे, राम आएंगे। ओ मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। ओ मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय।